सतगुरु कबीर सायब की जय। दाता श्री भोलाराम जी महाराज की जय। दंडोवत गोविंद गुरु बंदो अविजन सोय। पेल भये प्रणाम तिने नमो जी आगे होय। कबीर मानव जन्म दुर्लभ है, मत कोई खोवो अजाण। साधु संगत में आय के कर लो निज कल्याण। कैदा सगराम हाथ में हीरा आया, घाल गोफण में बाय दिया। लारे बचियो एक, पारख पड़ी तब रोवियो, गोडा बिच माथो देय। एड़ा में घणा गमाया, कैदा सगराम हाथ में हीरा आया। आड बढ़ाय हरि भजन करो, द्रव्य बढ़ा कछु देय। अकल बढ़ी उपकार करो, जीवन का फल लेय। शाम पलटसी रे सेत भया है, अजवन आई तने लाजा रे, अजवन आई तने लाजा रे। तिरियज का नर करणी से तिरिया, तिरियज का वो नर सरिया वारा काजा वो, सरिया रे मारा काजा वो। मानखो जनम हीरो हाथ नी आवे, काटो 84 रा फेरा वे, काटो 84 रा फेरा वे। लेवणा वेवे सो ले लो मारा भाया, लेवणा वेवे सो ले लो। आई लेवणिया री बेळा वे, आई लेवणिया री बेळा वे। मानखो जनम हीरो हाथ नी आवे, काटो 84 रा फेरा वे। कतनी कते नर रेणी नहीं रेवे, बिना रेणी रा कैसा ज्ञान आवे, बिना रेणी रा कैसा ज्ञान आवे। दिल पर मोज सके नहीं अपना, दिल पर मोज औरां ने पूछे म्याना वे, औरां ने पूछे म्याना वे। मानखो जनम हीरो हाथ चिलर पावे नहीं मेले वो, चिलर पावे नहीं मेले वो। संत भये ज्यांरा घट उजियाला, संत भये वांरा अखंड कला रे मांय खेले वे, अखंड कला रे मांय खेले वो। मानखो जनम हीरो हाथ नी आवे, काटो 84 रा फेरा वे, काटो 84 रा फेरा वे। लेवणा वेवे सो ले लो मारा भाया, लेवणा वेवे सो ले लो मारा, आई लेवणिया री बेला वे, आई लेवणिया री बेला वे। मानखो जनम हीरो हाथ नी आवे, काटो 84 रा फेरा वे। मानखो जनम हीरो हाथ नी आवे। शीश उतार धर्यो गुरु चरणा, अब कछु धोखा नाई वे, अब कछु धोखा नाई वे। पांचां ने उलट एकण घर लावो, पांचां ने उलट एकण, आतम अण बेमाई वे, आतम अण बेमाई वे। मानखो जनम हीरो हाथ नी आवे, काटो 84 रा फेरा वे। लेवणा वेवे सो ले लो मारा भाया, आई लेवणिया री बेला वे, आई लेवणिया री बेला वे। मानखो जनम हीरो हाथ नी आवे, काटो 84 रा फेरा वे। सतगुरु मिलिया सौदा रचिया, भावे भगत विश्वासी रे, भावे भगत विश्वासी रे। रोयल रतन अमोलक पाया, रोयल रतन सिर साटे अविनाशी रे, सिर साटे रे अविनाशी रे। मानखो जनम हीरो हाथ नी आवे, काटो 84 रा फेरा वे, काटो 84 रा फेरा वे। लेवणा वेवे सो ले लो मारा भाया, लेवणा वेवे सो ले लो मारा, आई लेवणिया री बेला वे, आई लेवणिया री बेला वे। मानखो जनम हीरो हाथ नी आवे, काटो 84 रा फेरा वे, काटो 84 रा फेरा वे। मानखो जनम हीरो हाथ नी आवे। सतगुरु कबीर सायब की, दाता श्री भोला राम जी महाराज की, भगत और भगवान की जय। मानखो जनम हीरो हाथ नी आवे, काटो 84 रा फेरा। समझदार है जिका तो काट लेई और मारा ती अज्ञानी वे जिका गमाई देई। एड़ो मानखो शरीर हीरो, के दास सगराम हाथ में हीरा आया। मिनख जन्म रा मोल घाल गोफण में बाया। बावत बावत बाय दियो, लारे बचियो एक। परख पड़ी तब रोग वियो, गोडा बीच माथो टेक। एड़ा में घणा गमाया। एक बाबूजी चौधरी साहब खेत रे नदी कने, नदी रे कने खेत हो बेणो। आगे कोई बडेरा रो धन घालियोड़ो जमी रे मायने, सुख सुविधा तो अबे वी। पहला अपणा बूढ़िया धन कठे घालता, तावणिया रे मायने घाल परा और बीने ऊपर दाटो देता और दाटो दे परा खाडो खोद और बूरता और बूर पे हेंदा डाकता उठे। पण ध्यान रहतो के मारे बिण खेत रे मायने, इण खूणा रे मायने और इता हाथ नीचे धन घालियोड़ो। अब चौधरी साहब बाबूजी खेत में रहता, चौमासा री टेम मूंग मोठ बायोड़ा, बाजरी बायोड़ी, तिल बायोड़ा, हाथूं धान। अबे आपरे रुखाळी करे उठे। अब बिणी खेत रे मायने हीरा रो चाडियो भरियोड़ो मिलगो। बे मन में होचियो रे, ओ चीकणो चीकणो भाटो हाकरो। इनो मतलब गोळा हाकरा बावां। गोळा क्या, क्या जिका ऊपरों आकाश में नेके जिका नहीं है। ए भाटाळा गोळा। मतलब इतनी मोटी, इतनी लंबी गोफण वेती। बिण मायने बीच में इतो भाटो आवे जितो वो। अब वो बिण मायने घाल परा और एक हाथ में ज्यूं बींटी पेरा ज्यूं राखता और एक हाथ में अठूं झेलता। बिण हाथी फेर परा पछे बा जिकी झेलियोड़ की छोड़ता। जब वो भाटो कम से कम आगो जातो, फिर चिड़िया और जानवर उड़ जाता। अब वो आपरे बाजरी बायोड़ी, बाजरी रे मायने घर बणायोड़ो ऊंचो। अब उठे आपरे वो हांडी लेगो और हांडी ले जा और हांडी ने खोली, देखे तो गोल गोल भाटा हाचा ठीक है, बोले भाटा लावणो काम कोनी। आपणी भाषा में बोलां मारवाड़ी में, हंगळा ने होरी ठा पड़े। अब वो मन में होचियो रे, मतलब भाटा लावण रो काम कोनी, देखो राम जी कृपा करी, ए गोल गोल भाटा हाकरा दिया। अब वो तो आपरे गोफण में घालियो और वो तो आपरे फेंकण ढूको, जो चिड़िया उण दिन एक ही नी रही। फेंकतो फेंकतो एक भाटो हेठो पड़गो। वो देखियो रे, अबे इण माथूं पाछो नीचो उतरूं, पाछो लाऊं, कुण लाए, जावणो नी करे। आपणे घणा ही पड़िया है। यूं करता करता जिद बा घरवाळी आई भातो लेन। अब भातो लेन आई, उण समय छोटो टाबरियो हाथे आयगो। अब वो हाथे आए बाद आपरे खेत में काम करता जिते वो टाबरियो रमतो रमतो वो चीकणो चीकणो भाटो देखियो, वो हाथ में ले लियो। हाथ में ले और बाद आपरे भातो दे और कोई गाफू ले और घरे आयगी बात। घरे आई उण समय में वो बिण टाबरिया हाथ में भाटो, बा मन में होचियो कि लूण मिर्चा लाणी है, घर में है कोनी, नीठगा। देखो फिकर तो हंगळो राखणो पड़े नी। मारवाड़ी केवत में के तावणी 13 पाना मांगे। आ जिकी हांडी छाडां कोनी, जिकी साग रोटी बणावे जिकी, बे मतलब कित्ती, 13 पाना मांगे, हंगळी चीज मांगे। अब घरवाळी होचियो के अबे लूण मिर्चा कोनी, हल्दी कोनी, इण बात हेठ जी कने जाऊं, पण बिना रिप्या कुण देवे? अठे देख लो, पहला रिप्या देई और पछे चीज देई। बा जाटणी मन में विचार करियो, और तो कीं आपणा कने है कोनी, पण ओ छोरो रमतो रमतो बूढ़ो चीकणो चीकणो भाटो लेन आयो है। यूं करां ओ भाटो दियावां हेठां ने, और हेठां रे टाबरिया रम लेई, और आपणे इण बदले लूण मिर्चां दे देई। अब आ गई सीधी जान हेठ साहब ने कियो, हेठ साहब, इण ओ चीकणा चीकणा इण भाटा रे बराबर मने लूण मिर्चां दे दो। और इण भाटा हूं थाणा टाबरिया रमी। हेठ जी देखो समझदार हा। अच्छा विवेकी समझदार हा, कियो बेन ओ भाटो रख दे, थारे कांई सामान चाहिए जिको ले जा। मुनीम ने कियो यूं कर, ओ जो सामान इण जान घर पंचाया। कियो बेन थारे ओसी को सामान ले ले और ला ला रिप्या रो हिसाब कर, मैं थारे देऊं। सेठ जी समझदार हा, और बेन कियो, बेन ठा ही? कियो कि ओ भाटो कोनी, ओ हीरो है, 1.25 लाख रिप्या रो। अब थांडा 1.25 लाख मूं लूण मिर्चा लेवे लारे थांडा हंगळा रिप्या खांडा थोड़ी हवे। हेठ जी आपरे लीजा परा, ओले कियो ले बेन ए पइया थारे। जाटणी होशियार ही, आदमी भोळो हुवे तो लुगाई होशियार रिया करे, और लुगाई भोळी हुवे तो आदमी होशियार रिया करे। मतलब दोनों री गाड़ी होरी हलावे। पण मतलब दोनों ही भोळा हुवे जण कांई करे। एक ने एक ने कोई कमी रेवे तो एक बाप बीनी कमी काढ देवे। अब आ जाटणी होशियार ही, आ एक ही झूंपड़ी, चौमासा रे मांयने टिपका पड़ता पाणी रा, ज्यूं पड़ पड़े ज्यूं। देखो बापजी री कृपा। देखो इंद्र भगवान ही संतां रे चरण कमल में गंगा जमना रेवा, सुंदरदास तिनां री संगत मिल जावे अलख अभेवा। अर दाण चौमासो अबार थोड़ी है, चौमासो तो काती में आवे। अबार चौमासो मारवाड़ में आयोड़ो, पण मारवाड़ में बापजी आया, इण बात हाथ आई गई के बापजी थाणा हाथ में आलो, ज्यूं माया ने चेला आते बापजी हाथ आला, ज्यूं ज्यूं ओ चौमासो हाथ आयो। इण ठा है के बठे बरसूं जणे ही, हंगळाई खुशी वे जणे। अब एक ही बा झूंपड़ी, अब टिपका पड़े, बा जाटणी होच्यो रे, 1.25 लाख रिप्या पड़िया कने, और बे तो आपरे घरवाळा तो पूरो चौमासो लाटो लिया पछे आई। यूं करो, ठेकेदार साहब ने कियो कि हमारा अठे महल बणावणो है। बाद आपरे महल बणावणो चालू करियो मकान, महीना 2 महीना मकान बणाई दियो। और घर रे मांयने जिकी सामग्री चाहिए जिकी बा हैंग रिप्यो ली और आधा पया आपरे जमा कराई दिया। अब एक दिन जान में घरवाळा ने कियो, बा तो लेन गई करो, अब एक दिन घरे आलो कने, कोई आज राखड़ी त्योहार है, मैं 10 दिन राखड़ी उनाळी है। यूं करो घरे आलो, वा कियो नी घरे पछे आलूं, अब नी आलूं। पछे लाटो लेन आला घरे, के नी नी एक बार हालो तो परा थां घरे। अब थांडा घरवाळी रो केणो नी माने जणे, शाम री रोटी खावणी मन में जा। हालो सा, आया आपरे घरे, आपरा ने कियो बिण गली में आया कियो रे अठे आपणी बा झूंपड़ी कठे? के बा झूंपड़ी तो उड़ गई। अब कठे नी अठे झूंपड़ियां। अरे ओ मकान किणो? के मकान आपणो है। आया घर में, घर में बैठ परा चौक रे बीच में बैठा, बैठ दे बिण घरवाळी ने पूछे के तू ए रिप्या लाई कठूं, ओ मकान कीकर बणायो पहले बता मने। वो केवे, बा बाई केवे बेने के वो मकान बणायो जिको छोरो रमतो रमतो हालियो हाथे, जिको चीकणो जो भाटो लेन आयो थां कन बठूं, जिका रा 1.25 लाख रिप्या बटिया आविना। आ बात की उण समय में थांडा डोकरा के पहला फालो थी कमीज मारी थी। बे यूं बे होता यूं, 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 बे परान। अब ओ जो माथो गोडा रे पीछे दियो। अब गोडा रे पीछे माथो दे परान अब रोयो बांग मेली। अरे मैं एड़ा घणा कमाया, थने एक ही दियो, एक ही अपन और न्याल कर दिया। हांडी भरियोड़ी ही, जिकी बात मैं तो बा बा फेंक दी न, पाछा बे गोळा नदी में फेंक दिया। अबे वो रोवण ढूको, बा घरवाळी के अबे क्यों रोवो, एक ही अपन न्याल कर दिया, घणो अपणे तो धन। यूं महापुरुष के इण मानखा शरीर में ए सांस रूपी ए जिका हीरा है, ए आपां हंगळा ही फेंकां है, जावे बिना गिणती रा। जिका ने ठा है, पाड़क पड़ी है, बे होचे ओ मानखो शरीर दोरो घणो मिलियो है और इण सांसां रे हाथी जीवणो है। इण वास्ते सगराम दास जी महाराज कियो कि एड़ो हीरो ओ मानखो शरीर मिलियो, इण मांयने सांस रूपी है, अबे फेंका बिना गिणती रे जावे, जिको राम भजन बिना सांसा जावे, सो सब रेत मिलाई। इण वास्ते महापुरुष के मानखो जन्म हीरो हाथ नी आवे, काटो 84 रा फेरा, लेवणा वे सो ले लो मारा भाया, आयगी लेवण री बेळा। आ बेळा आयोड़ी है, हाजो ताजो शरीर है, घर में हंगळा राम राजी है। अब महापुरुष कह रे थोड़ी घणी भक्ति करो। जवानी में तो मतलब संसार रो मन राख लियो, कोई बात कोनी, पण अबे इण बुढ़ापा में तो राम जी रो मन राख लो थोड़ो घणो, जो आपणे हंगळी हुदर जाई। श्याम पलट सिर सेत भया है, अजूण आई तन लाजा। तिरिया जका नर करणी से तिरिया, सरिया वांरा काजा। देखो महाराज जी माथो धोळो फट वेगो। तो भी आपां किता होशियार है, मैं डाई लेन आवां काळी कुट, इण पाछो काळो कुट करां, के सा लोग मने कहे के सा हाल तो जवान है। यूं ठा कोनी, एनो तो कहते जवान कह दे, पण ओ थोबड़ो कांई कही, के आ तो बूढ़ा है। एक बा मिलिया 70 बरा, और बेणा बाल देख्या काळा कुटा, मैं ओळे पूछ्यो बा किता बरा हो? के बापजी 70 बरा हूँ। तो मैं पूछ्यो बाल, मैं तो टाबर हूँ जी, मारे धोळा बाल आय गया थाने। कियो बापजी काळा बाल करियोड़ा है, पण लोग के सा हाल मन मोटियार है। मैं कियो बा थाने शरीर देखन कह दे कि नहीं तो, ए तो स्याप जावण आळा है। महापुरुष कह रे, एक काळा बाल आ जाएगा, धोळा आएगा। अबे तो राम जी रो मन राखो, थोड़ो घणो भक्ति करो तो भी होशियार हां, डाई लावां और काळा कुट करां। महापुरुषों ने कहा, डाई नी करनी, केमिकल है, वो दिमाग री जगह को नाड़ियां, ए नाड़ियां हंगळी खराब करे। मने एक भाई सा हनुमान जी कियो बापजी थाने काळा बाल कर लो, मैं कियो काळा तो नी करूँ, धोळा बाल कर ले, धोळी डाई लियो। के बापजी वो धोळी डाई आई कोनी। आ कुदरत दे दी अपन, देखो डाई धोळी। इण वास्ते महापुरुषों ने कहा, हाजो ताजो शरीर है, जब तक आपां बापजी महाराज री सेवा सत्संग और इण मानखा शरीर रो लावो ले सकां, पछे लावो नी ले जाए। अब तक बुढ़िया ने पूछो तो कणे, पछे नी ले जाए। इण वास्ते महापुरुष केवे भाई, कथनी कथे न रेणी नहीं रेवे, बिन रेणी रा कैसा ज्ञाना। देखो महापुरुषां रा जेका शब्द है इंसान ने इण भवसागर ऊं पार करने रा, डुबावणे रा नहीं है। देखो, ये संसार रा कर्म है जिका हर प्राणी ने डुबावणे रा कर्म है, पण ए महापुरुषां रा जिता ही बोल है, ए मतलब तारणे रा है। कि भाई एने पकड़ परा और अपन जितो भी दुख है, बी दुख आपां पार वे सकां, समझ मिल सके, ज्ञान मिल सके। और देखो संत गुरु महाराज अपन हक री राय बतावे, बुरी राय नी बतावे। देखो संतां रे घट में दया है कि मारा भाई संसार में दुखी घणा है, बारू बारू तो हंगळा हुखी हां, पण मन मांयला जीव आपां घणा दुखी हां। इण वास्ते गुरु महाराज रे द्वारा एड़ो ज्ञान ले परा हृदय में धारण कर इण भवसागर दुख ऊं पार वे सकां। इण वास्ते महापुरुषों ने कहा, मानखो जन्म हीरो हाथ नी आवे, काटो 84 रा फेरा। ए जगह 84 आळा फेरा, अठी तो कठी, अठी तो बांध दिया और अठी पाछा कठी। जिणी प्रकार ऊं एक ही चाबी है, ताळो एक है और चाबी एक है, और ताळो एक है और पर चाबी दो काम करे। एक तो ताळो देवे और एक ताळो पाछो खोले। चाबी एक ही है। यूं इण मानखा शरीर रे मांयने, इण संसार रे मांयने आपां जड़ीज्योड़ा हां, ताळो लागोड़ो है। के में वो जीव आत्मा अज्ञान रे मांयने उलझियोड़ो है। पण अब खोलणे रे बाद गुरु महाराज अपन जुगती बतावे, रे बंदा यूं कर, बा ई चाबी ने पाछी फेर। तो बा ई चाबी आपां ज्ञान सूं, महापुरुषां री सत्संग ऊं पाछी घुमावां, तो आपणा हंगळा ई दुख है बे मिट जाए, अज्ञान रूपी अंधारो दूर हो जावे और वो ताळो खुल जावे हृदय रो। इण वास्ते महापुरुष के हंसा री गति हंसा जाणे। अठे आया संसार में कागला हां आपां। लोग कहते, महाराज क्यों कागला कहो? नहीं, कागला जेड़ा अपणो स्वभाव है। पहले ये मन काग था और करता जीवन घात, अब मन ये हंसा भया चुन चुन मोती खाय। अपणो स्वभाव है, इण कारण महापुरुषों ने कागला री उपमा दीवी है। आया संसार के अंदर, अब वो कागला आळो स्वभाव छोड़ परा और आपां गुण केणा धारां, महापुरुषों री सत्संग, हंस रा गुण धारण करां। देखो हंस रे मांयने कित्ती, उण चूंच रे मांयने कित्तो देखो गुण है। अठे आपां दूध में पाणी घाल देवां, आधो आध कर देवां, तो उण हंस रे हामी वो दूध रखता ही, वो हंस चोंच मांयने डालता ही, वो दूध दूध पी जाए, पाणी छोड़ दे वो। यूं आपां ने ओपमा केणी दीवी, हंसां री ओपमा दीवी कि जिज्ञासु हंस कोई एड़ा आत्मा है जिका संसार में बे गुण ही लेवे, अवगुण नी लेवे है, अवगुण वो पाणी छोड़ देवे। इण वास्ते महापुरुषों ने कहा, संत होवे ज्यांरा घट उजियाळा। देखो, अब इण भक्ति मार्ग में पग देवां, जिको ई संत है, जिकी साधना करां की राम जी आळी, आ जिके धन कमावणी, आ तो करां ई जा, आ तो लोक व्यवहार में, मतलब छोटो टाबर ही करे है। 8 बरो वे वो ही होची कि भाई, कभी रिपया कमाणा पड़ी, रिपया बिना कामड़ो नी हरे। और मैं 60 बरो ही काम करे है। महापुरुषों ने, ओ तो स्वाभाविक है, ओ तो संसार में करणो ही है, और तो अपणो बिणज व्यापार है। इण बिणज व्यापार हाथे कौन सो बिणज व्यापार करणो? नाम आळो, भक्ति आळो। संत होवे ज्यांरा घट उजियाळा और अखंड कळा में खेले। देखो इण कुदरत री कळा रे मांयने एक पलक लागे पाणी पाणी कर देवे, और नी तो पूरो मद्रास आळो पाणी भेळो करियो तो भेळो इकट्ठो नी होवे। इने कुदरत ने कई टेम लागे, कोई टेम नी लागे है। इण वास्ते इण शरीर रे मांयने देखो कुदरत केड़ी दीवी है, जिणी प्रकार गाड़ी रे पेड़ा रे मांयने हवा रेवे, एक भी हुळ भागी हवे तो भांगली हवा निकळ जावे, भले मार्ग में बीच में बैठा रहो भले। और ये महापुरुष के इण शरीर रे मांयने मतलब नौ छेकला है, अपणे शरीर में नौ छेकला तो भी हवा कोनी निकळे। और इण टूब रे मांयनूं एक हुळ भागी हवे तो हंगळी हवा निकळ जावे। महापुरुष कह रहे इण मांयने नौ छेकला है तो भी हवा नी निकळे, और बा हवा निकळी उण समय आपां ने पतो ही कोनी पड़े। आ जिकी सांस रूपी हवा, देखो इण कुदरत ने परमात्मा ने केड़ी दीवी। इण वास्ते महापुरुष के मानखो जन्म हीरो हाथ नहीं आवे, काटो 84 रा फेरा, लेवणा वे तो ले लो म्हारा भाया, आई लेवण री बेळा। आ समय, आ शुभ घड़ी है, इण मांयने अच्छो काम कर सकां आपां। नी तो पछे लारे पिछताए, पछे लारे होच फिकर, महापुरुषों ने कहा नी, लारे खाली पिछताणो रही। शीश उतार धरियो गुरु चरणा, अब कुछ धोखा नहीं। वो अपन देखो माथो, शरीर में सबूं श्रेष्ठ अपन माथो है और सबूं नीचे अपणा पग है। हंगळो भार किण माथे? मतलब पगां माथे है। इणी प्रकार महापुरुष कह रहे इण चरणां में अभिमान रूपी ओ माथो है, वो गुरु महाराज चरणां में नीचो रखता तो महापुरुषों ने कहा कि दूर वे जावां। पांचां ने उलट एकण घर लाओ, अणबो आत्म माई। ए पांच चोर है, काम, क्रोध, थारा, म्हारा, एने महापुरुषों री सत्संग ऊं एने दूर हटा परा, शील, संतोष, विवेक, विचार, दया, ए धर्म अपणाओ तो पार वे जावां। तो महापुरुष के सतगुरु मिलिया जब सौदा रचिया, भाव भक्त विश्वासी। देखो गुरु महाराज मिले जणी ज आ भक्ति चालू वे है। सतगुरु जी महाराज की, दाता श्री भोळाराम जी महाराज की जय। कबीर साहेब की, पूज्य गुरुदेव जी महाराज की जय। साहेब। तो सतगुरु मिलिया जब सौदा रचिया। देखो अपन गुरु महाराज अठे आउण ढूका उण समय में अपन देखो सत्संग में आन, अब इण चीज में अपन समझां। नी तो पहला आवता उण समय नाचता हंगळा ई। नाचणा कूदणा में कोई ज्ञान नी हो। धीरे धीरे बापजी महाराज हमजावता, हमजावता, देखो आज आपां दो घड़ी अठे पे एक जगह महापुरुषां री जगह माथे बैठ पान सुण सकां आपां ज्ञान। और इण भक्ति रे मायने, ए जिका भक्ति रा गुण है, जिका ए में अपन समझ में आ सके कि इने भक्ति केवे है। और भक्ति ए महापुरुषां रा शब्द माथे आपां विश्वास करावे। इण वास्ते रोहिल दास जी महाराज केवे कि रोहिल रतन अमोलक पाया और सिर साटे अब न्यासी। देखो महापुरुषों री सत्संग ऊं और शीश महापुरुषां रे चरणां में रख दियो अभिमान रूपी। और जिणी प्रकार हूँ पाणी लावणे जावां तालाब में, तो वो घड़ो हेजू रखां तो बिण पाणी प्रवेश नी होवे। बिण घड़ा ने आपां खांगो करां तो बिण में पाणी प्रवेश हो जाए, वो घड़ो भरी जाए। इणी प्रकार आपां गुरु महाराज रे चरणां रे मांयने लोटपोट वे परा और अभिमान रूपी शीश नीचो रख परा और हृदय रे मांयने ज्ञान प्रगट हो जावे इंसान रे। और ज्ञान हुयां रे बाद में अज्ञान नी रेवे, पछे इण मानखा शरीर में समझ ही रेवे। इण वास्ते महापुरुष के मानखो शरीर इतो महंगो है। मानखो जन्म हीरो हाथ नी आवे, काटो 84 रा फेरा, लेवणा वे तो ले लो म्हारा भायां, आयगी लेवण री बेळा। आ समय आयोड़ी है, हाजो ताजो शरीर है, लारे आपरा छोरा काम हाम लियो है। अब लारली उम्र में अब मतलब बापजी महाराज री आ भक्ति करनी, बापजी महाराज रे हाथे रहणो, कणी 10 दिन, 20 दिन टेम काढ के और आपां संतां रे शरणे रेवां तो जीवन रे मांयने महापुरुषों ने कहा कि संतां री सत्संग हूँ सार ही सार मिले, किणो? आत्मा रो। और आत्मा रो ज्ञान है जावे, फिर दुख नहीं रेवे। इण वास्ते महापुरुष के मानखो जन्म हीरो हाथ नी आवे, काटो 84 रा फेरा। सतगुरु जी महाराज की। फेंक दी न, पाछा बे गोला नदी में फेंक दिया। अबे वो रोवण ढूको, बा घरवाली के अबे क्यों रोवो, एक ही आपणे निहाल कर दिया, घणो आपणे तो धन। यूं महापुरुष के इण मानखा शरीर में ए सांस रूपी ए जिका हीरा है, ए आपां हंगळा ही फेंकां है, जावे बिना गिणती रा। जिका ने ठा है, परख पड़ी है, बे होचे ओ मानखो शरीर दोरो घणो मिलियो है और इण सांसां रे हाथे जीवणो है। इण वास्ते सगराम दास जी महाराज कियो कि एड़ो हीरो ओ मानखो शरीर मिलियो, इण मांयने सांस रूपी है, अबे फेंकां बिना गिणती रे जावे, जिको राम भजन बिना सांसा जावे, सो सब रेत मिलाई। इण वास्ते महापुरुष के मानखो जन्म हीरो हाथ नी आवे, काटो 84 रा फेरा, लेवणा वे सो ले लो म्हारा भायां, आयगी लेवण री बेळा। आ बेळा आयोड़ी है, हाजो ताजो शरीर है, घर में हंगळा राम राजी है। अब महापुरुष कह रे थोड़ी घणी भक्ति करो। जवानी में तो मतलब संसार रो मन राख लियो, कोई बात कोनी, पण अबे इण बुढ़ापा में तो राम जी रो मन राख लो थोड़ो घणो, जो आपणे हंगळी हुदर जाई। श्याम पलट सिर सेत भया है, अजूण आई तन लाजा। तिरिया जका नर करणी से तिरिया, सरिया वांरा काजा। देखो महाराज जी माथो धोळो फट वेगो। तो भी आपां किता होशियार है, म डाई लेन आवां काळी कुट, इण पाछो काळो कुट करां, के सा लोग मन के, के सा हाल तो जवान है। यूं ठा कोनी, एनो तो कहते जवान कह दे, पण ओ थोबड़ो कांई कही, के आ तो बूढ़ा है। एक बा मिलिया 70 बरा, और बेना बाल देखे काळा कुटा। मैं ओळे पूछ्यो बा किता बरा हो? के बापजी 70 बरा हूँ। तो मैं पूछ्यो बाल, मैं तो टाबर हूँ जी, मारे धोळा बाल आय गया थाने। कियो बापजी काळा बाल करियोड़ा है, पण लोग के सा हाल मन मोटियार है। मैं कियो बा थाने शरीर देखन कह दे कि नहीं तो, ए तो स्याप जावण आळा है। महापुरुष कह रे, एक काळा बाल आ जाएगा, धोळा आएगा। अबे तो राम जी रो मन राखो, थोड़ो घणो भक्ति करो तो भी होशियार हां, डाई लावां और काळा कुट करां। महापुरुषों ने कहा, डाई नी करनी, केमिकल है, वो दिमाग री जिकी एक नाड़ियां, ए नाड़ियां हंगळी खराब करे। मने एक भाई सा हनुमान जी कियो, बापजी थाने काळा बाल कर लो। मैं कियो, काळा तो नी करूँ, धोळा बाल कर ले, हूँ धोळी डाई लियो। के बापजी वो धोळी डाई आई कोनी। आ कुदरत दे दी अपन, देखो डाई धोळी। इण वास्ते महापुरुषों ने कहा, हाजो ताजो शरीर है, जब तक आपां बापजी महाराज री सेवा सत्संग और इण मानखा शरीर रो लावो ले सकां, पछे लावो नी ले जाए। अब तक बूढ़िया ने पूछो तो कणे, पछे नी ले जाए। इण वास्ते महापुरुष केवे भाई, कथनी कथे नर रेणी नहीं रेवे, बिन रेणी रा कैसा ज्ञाना। देखो महापुरुषां रा जिका शब्द है इंसान ने इण भवसागर ऊं पार करने रा, डुबावणे रा नहीं है। देखो, ये संसार रा कर्म है जिका हर प्राणी ने डुबावणे रा कर्म है, पण ए महापुरुषां रा जिता ही बोल है, ए मतलब तारणे रा है। कि भाई एने पकड़ परा और अपन जितो भी दुख है, बी दुख आपां पार वे सकां, समझ मिल सके, ज्ञान मिल सके। और देखो संत गुरु महाराज आपणे हक री राय बतावे, बुरी राय नी बतावे। देखो संतां रे घट में दया है कि म्हारा भाई संसार में दुखी घणा है, बारू बारू तो हंगळा हुखी हां, पण मन मांयला जीव हंपा घणा दुखी हां। इण वास्ते गुरु महाराज रे द्वारा एड़ो ज्ञान ले परा हृदय में धारण कर इण भवसागर दुख हूं पार वे सकां। इण वास्ते महापुरुषों ने कहा, मानखो जन्म हीरो हाथ नी आवे, काटो 84 रा फेरा। ए जिका 84 वाळा फेरा, अठी तो कठी, अठी तो बांधिया और अठी पाछा कठी। जिणी प्रकार हूं एक ही चाबी है, ताळो एक है और चाबी एक है, और ताळो एक है और पर चाबी दो काम करे। एक तो ताळो देवे और एक ताळो पाछो खोले। चाबी एक हीज है। यूं इण मानखा शरीर रे मांयने, इण संसार रे मांयने आपां जड़ीज्योड़ा हां, ताळो लागोड़ो है। के में वो जीव आत्मा अज्ञान रे मांयने उलझियोड़ो है। पण अब खोलणे रे बाद गुरु महाराज आपणे जुगती बतावे, रे बंदा यूं कर, बा ई चाबी ने पाछी फेर। तो बा ई चाबी आपां ज्ञान सूं, महापुरुषां री सत्संग हूं पाछी घुमावां, तो आपणा हंगळा ई दुख है बे मिट जाए, अज्ञान रूपी अंधारो दूर हो जावे और वो ताळो खुल जावे हृदय रो। इण वास्ते महापुरुष के, हंसा री गति हंसा जाणे। अठे आया संसार में कागला हां आपां। लोग कहते, महाराज क्यों कागला कहो? नहीं, कागला जेड़ा अपणो स्वभाव है। पहले ये मन काग था और करता जीवन घात, अब मन ये हंसा भया चुन चुन मोती खाय। अपणो स्वभाव है, इण कारण महापुरुषों ने कागला री उपमा दीवी है। आया संसार के अंदर, अब वो कागला वाळो स्वभाव छोड़ परा और आपां गुण केड़ा धारां, महापुरुषों री सत्संग हंस रा गुण धारण करां। देखो हंस रे मांयने कित्ती, उण चूंच रे मांयने कित्तो देखो गुण है। अठे आपां दूध में पाणी घाल देवां, आधो आध कर देवां, तो उण हंस रे हामी वो दूध रखता ही, वो हंस चोंच मांयने डालता ही, वो दूध दूध पी जाए, पाणी छोड़ दे वो। यूं आपां ने ओपमा केणी दीवी, हंसा री ओपमा दीवी कि जिज्ञासु हंस कोई एड़ा आत्मा है जिका संसार में बे गुण ही लेवे, अवगुण नी लेवे है, अवगुण वो पाणी छोड़ देवे। इण वास्ते महापुरुषों ने कहा, संत होवे ज्यांरा घट उजियाळा। देखो, अब इण भक्ति मार्ग में पग देवां, जिको ई संत है, जिकी साधना करां की रामजी आळी, आ जिके धन कमावणी, आ तो करां ईज हां, आ तो लोक व्यवहार में, मतलब छोटो टाबर ही करे है। 8 बरो वे वो ही होची कि भाई रिपिया कमाणा पड़ी, रिपिया बिना कामड़ो नी हरे। और मैं 60 बरो ही काम करे है। महापुरुषों ने, ओ तो स्वाभाविक है, ओ तो संसार में करणो ही है, और तो अपणो बिणज व्यापार है। इण बिणज व्यापार हाथे कौन सो बिणज व्यापार करणो? नाम आळो, भक्ति आळो। संत होवे ज्यांरा घट उजियाळा और अखंड कळा में खेले। देखो इण कुदरत री कळा रे मांयने एक पलक लागे पाणी पाणी कर देवे, और नी तो पूरो मद्रास आळो पाणी भेळो करियो तो भेळो इकट्ठो नी होवे। इण कुदरत ने कई टेम लागे, कोई टेम नी लागे है। इण वास्ते इण शरीर रे मांयने देखो कुदरत केड़ी दीवी है, जिणी प्रकार गाड़ी रे पेड़ा रे मांयने हवा रेवे, एक भी हुळ भागी हवे तो बा हंगळी हवा निकळ जावे, भले मार्ग में बीच में बैठा रहो भले। और ये महापुरुष के इण शरीर रे मांयने मतलब नौ छेकला है, अपणे शरीर में नौ छेकला तो भी हवा कोनी निकळे। और इण टूब रे मांयनूं एक हुळ भागी हवे तो हंगळी हवा निकळ जावे। महापुरुष कह रहे इण मांयने नौ छेकला है तो भी हवा नी निकळे, और बा हवा निकळी उण समय आपणे पतो ही कोनी पड़े। आ जिकी सांस रूपी हवा, देखो इण कुदरत ने परमात्मा ने केड़ी दीवी। इण वास्ते महापुरुष के मानखो जन्म हीरो हाथ नी आवे, काटो 84 रा फेरा, लेवणा वे तो ले लो म्हारा भाया, आई लेवण री बेळा। आ समय, आ शुभ घड़ी है, इण मांयने अच्छो काम कर सकां आपां। नी तो पछे लारे पिछताए, पछे लारे होच फिकर, महापुरुषों ने कहा नी, लारे खाली पिछताणो रही। शीश उतार धरियो गुरु चरणा, अब कुछ धोखा नहीं। वो अपणे देखो माथो, शरीर में सबूं श्रेष्ठ अपणो माथो है और सबूं नीचे अपणा पग है। हंगळो भार किण माथे? मतलब पगां माथे है। इणी प्रकार महापुरुष कह रहे, इण चरणां में अभिमान रूपी ओ माथो है, ओ गुरु महाराज चरणां में नीचो रखता, तो महापुरुषों ने कहा कि दूर वे जावा। पांचां ने उलट एकण घर लावो, अणबो आतम मांई। ए पांच चोर है, काम, क्रोध, थारा, म्हारा, एने महापुरुषों री सत्संग ऊं एने दूर हटा परा, शील, संतोष, विवेक, विचार, दया, ए धर्म अपणाओ तो पार वे जावां। तो महापुरुष के सतगुरु मिलिया जब सौदा रचिया, भाव भक्त विश्वासी। देखो गुरु महाराज मिले जणी ज आ भक्ति चालू वे है। सतगुरु जी महाराज की, दाता श्री भोलाराम जी महाराज की जय। कबीर साहेब की, पूज्य गुरुदेव जी महाराज की जय। साहेब। तो सतगुरु मिलिया जब सौदा रचिया। देखो, अपणे गुरु महाराज अठे आउण ढूका उण समय में आपां देखो सत्संग में आन, अब इण चीज में आपां समझां। नी तो पहला आवता उण समय नाचता हगळाई। नाचणा कूदणा में कोई ज्ञान नी हो। धीरे धीरे बापजी महाराज हमजावता, हमजावता, देखो आज आपां दो घड़ी अठे पे एक जगह महापुरुषां री जगह माथे बैठ पां सुण सकां आपां ज्ञान। और इण भक्ति रे मांयने, ए जिका भक्ति रा गुण है, जिका ए में आपणे समझ में आ सके कि इने भक्ति केवे है। और भक्ति ए महापुरुषां रा शब्द माथे आपां विश्वास करावे। इण वाते रोहिल दास जी महाराज केवे कि रोहिल रतन अमोलक पाया और सिर साटे अब न्यासी। देखो महापुरुषों री सत्संग ऊं और शीश महापुरुषां रे चरणां में रख दियो अभिमान रूपी। और जिणी प्रकार ऊं पाणी लावणे जावां तालाब में, तो वो घड़ो हेजू रखां तो बिण में पाणी प्रवेश नी होवे है। बिण घड़ा ने आपां खांगो करां, तो बिण में पाणी प्रवेश हो जाए, वो घड़ो भरी जाए। इणी प्रकार आपां गुरु महाराज रे चरणां रे मांयने लोट पोट वे परा और अभिमान रूपी शीश नीचो रख परा और हृदय रे मांयने ज्ञान प्रगट हो जावे इंसान रे। और ज्ञान आया रे बाद में अज्ञान नी रेवे, पछे इण मानखा शरीर में समझ ही रेवे। इण वाते महापुरुष के मानखो शरीर इतो महंगो है। मानखो जन्म हीरो हाथ नी आवे, काटो 84 रा फेरा, लेवणा वे तो ले लो म्हारा भायां, आयगी लेवण री बेळा। आ समय आयोड़ी है, हाजो ताजो शरीर है, लारे आपरा छोरा काम हाम लियो है। अब लारली उम्र में अब मतलब बापजी महाराज री आ भक्ति करनी, बापजी महाराज रे हाथे रहणो कणी 10 दिन, 20 दिन टेम काढ के और आपां संतां रे शरणे रेवां तो जीवन रे मांयने महापुरुषों ने कहा कि संतां री सत्संग ऊं सारी सार मिले किण ओ आत्मा रो। और आत्मा रो ज्ञान है जावे, फिर दुख नहीं रेवे। इण वाते महापुरुष के मानखो जन्म हीरो हाथ नी आवे, काटो 84 रा फेरा। सतगुरु जी महाराज की। सिंवरतां उधरे सब संसार। अजामेल गणिका सुपच सदमा शिव री नार। सब मंत्र का बीज है राम नाम तत्सार। जो जन हृदय धरे सो जन उतरे पार। भजन सरीखा सुख है न, करेंगे कोई के वारां। भजन सरीखा सुख है न, करेंगे कोई के वारां। भजन किया सो तिर गया, पापी डूबा मझधारा। भजन सरीसा सुख है नहीं। उज्जैनी त्यागी रे राजा। सुल्तान बुखारा, उजनी त्यागी वो राजा भरतरी। सुल्तान बुखारा, गौड़ बंगालो गोपीचंद तज्यो। छोड़े विषय रा लारा, भजन सरीसा सुख है नहीं, कर देखो एक वारा, भजन किया सो तिर गया, पापी डूबे मझधारा, भजन सरीखा सुख है नहीं। वेई राजा री पटेराणी, रूपा मीरा और तारा, वेई राजा री पटेराणियां, रूपा मीरा और तारा, नाम पकड़ निरभै भई, हो गई भवजल पारा रे, नाम पकड़ निरभै, हो गई भवजल पारा, भजन सरीखा सुख है, कर देखो एक वारा, भजन किया सो तिर गया, पापी डूबा मझधारा, भजन किया सो तिर गया, पापी डूबा मझधारा, भजन सरीखा सुख है नहीं। धुरजी और पेलाद जी, पिता लेवे ज्यारो लारो, धुरजी और पेलाद, पिता लेवे ज्यारो लारो, नाम राम रो नाई छोड्यो, भोगे कष्ट अपारा रे, राम नाम नहीं छोड्यो, भोगे कष्ट अपारा, भजन किया सो तिर गया, पापी डूबे मझधारा, भजन सरीखा सुख है, कर देखो एक वारा रे, भजन सरीखा सुख है। अनंत कोटि जन उबरिया, एक नाम रे आधारा, अनंत कोटि।